इस फोन के अलावा और भी दुनिया है। छोड़। भाई। क्या हो गया? भेज दे यार संदीप नै तो घरां नै। बतेरे दिन रह लिया आड़ै वो। तेरे के दिक्कत करै हो? दिक्कत करै है यार, नू कह्या करै, घर में आला अर साला कदे कोनी खटाया करै। इन कहावतां के पीछे क्यों चल रहा है तू? भाई, किमे बड़ी बात हो जाएगी, उसतै पहली उसनै आड़ै तै भेज दे, मैं ठीक कहूँ हूँ। तेरे के जोर पड़ रहा है, तेरे आगे का ठा कै खावै है। बात खाण पीण की कोनी होया करै भाभी, सारी चीज देखणी पड़ै है। इब वो सारी हाण भीतर पड़्या रहै, या बेचारी बैठण की भी चोर होगी। अरे तो इसका तो भाई लागै है, चोर कित तै होगी? एक कोख तै जन्म कोनी ले राख्या, इसे इसे भाइयां का देश बसै है। अर आजकल किसे का भरोसा कोनी भाई। फर्राटा, मेरे भाई नै घर तै काढण के बहाने ना ढूंढै। अर जितना हक तेरा ना, उतना हक तेरे भाई का भी है। अर मेरा भाई तो आड़ै रहेगा, मैं भी देखूं कौन काढेगा। अर तू एक बात बता, रिश्तेदारी में रिश्तेदार आए जाया करें। अरे भाई, तू या बात कहण लाग रहा है रे? दो ही महीने होए होंगे, अर मेरी साली आ रही थी नई साली बाहण। हफ्ते की छुट्टी लेके आई थी, थमनै दो दिन कोनी खटाई, तीसरे दिन तन्नै के कही थी तेरे मुंह तै, अक भाई गाम का माहौल खराब सै। छोरा छोरी में घणा ए फर्क होवै है, ई बात नै ना भूलै फर्राटा। हाँ, हाँ, इब तो फर्क बतावेगी, क्योंकि वो तेरा भाई है ना। मेरे समझ में आ गई, ये उस बात का बदला काढै है और इनके किमे दर्द कोन्या। बदला क्यां का कोनी अक्षय भाई, देख गलत ना समझे, मैं तन्नै ठीक कहण लाग रहा हूँ। उसनै जितना जल्दी आड़ै तै भेज देंगे, अपणे दोनों खात्तर फायदा रहोगा। अरे तो किसा आदमी है, के कहूँगा इनके घरक्यां तै मैं, बता। बतेरे दिन रुक लिए जेठ जी, भेज दो इब, इतने दिन थोड़ी ना होया करै। तो क्यों भेज दे बेबे, क्यों? भाभी, देख, आड़ै वो खराब भी होगा किमे न किमे। उसनै घर नै भेजो, माँ बाप की दाब तले रहोगा अर ध्यान रखेंगे वे। अरे छोरे के खराब होया करें, आ गया डट गया, थारै सुहाण ए कोनी हो रही मेरे भाई की। मन्नै बेरा पाट रहा है, दो रोटी पाणी पड़ जाएगी आधी बार इसनै, इसका जोर पड़ रहा है, इन्नै सिखा दिया यो। बात काम की ना है, उसनै तो बोलण का ही सहूर ना सै, किमे होए काढ दे मुंह में तै। तो इनके कहणे थोड़ी भेज देंगे, म्हारा भी हक सै इस घर में, आजा। अरे तो भाई मैं भी तो किमे हूँगा, मेरी भी तो मान ले थोड़ी बहुत है। गलत बात कोनी मानी जाया करै। देख लिया, कहूँ थी ना मैं, सारी जीजी की मानै है, ना भेजै उसनै, इसे घर में राखेंगे ये। साला स्यापा हो गया तो छाती पे, गोली दे दी तो चूहे मारण आली। पागल आली बात ना करो श्याणा, जे कहण तै जाओ तो ठीक सै, ना तो पड़ा रहण दो याड़े। ठीक सै, मेरा फर्ज था कहण का, इब किमे होगा, वो ये भी भुगतेंगे, सीर में रहवां हां। अर चाल, तू भी अपना दिमाग खराब करै है, आजकल कोई किसे की ना मान्या करै। ठीक सै श्याणा। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। श्याणा, इब तो कई दिन हो गए, बुला ले संदीप नै, वो विशाल का ब्याह रहा। तेरा दिमाग ठीक सै के? तेरे तै कई बार समझा राखी है, पहला बात नै तोल ल्या कर अर पाछै बोल ल्या कर। इसमें इतना छो मारण आली कौन सी बात है? ब्याह होण तै बालक आवेगा, अर ऊं भी कितने दिन हो गए उसनै जाए। मेरा नाम रोशन करवा के जा रहा ना गाम में वो। तन्नै आच्छी ढाला बेरा है, अक के करके जा रहा है, अर क्यां दी छोड़ राख्या है वो। फेर वो उड़ै ही रहेगा के? अर ऊं भी उन बातां नै कई दिन हो लिए, भूल भाल गए होंगे वै। इसा काम करके गया था वो, अक भूल गए होंगे। तन्नै छोरा जीमता बढ़िया नहीं लागता? तन्नै बेरा है ना, ई गाम में बड़ते आगले ताक में बैठे हैं, अक कद संदीप गाम में बड़ै अर उसनै जी तै मारै। श्याणा देख ले, अर बाहण कै इतने दिन आच्छा भी ना लागै। इब न्यू था, ब्याह का ओड्डा है, इस ओड्डा आ जाएगा। कम तै कम न्यू सोच ले, अक तेरा छोरा जीवै सै, सुख शांति तै रहण लाग रहा सै, ना बिना छोरे की माँ हो जाएगी तू। तन्नै आच्छी ढाला बेरा है इन बातां का। बिना छोरे की तो इब भी हो रही हूँ। हाँ, तो इस जी नै मतना ठावै। उड़ै सही सै वो, तेरे भले की कहण लाग रहा हूँ मैं। मेरी आसंग ना है अक उसकी अर्थी नै कांधा दूं मैं। ठीक सै, इतनी बड्डी बात भी क्यों बोलो हो? मत बुलाओ। हाँ, तो अपणे जी नै थाम कर राख्या कर थोड़ा सा। जो भी करण लाग रहा हूँ, कति ठीक करण लाग रहा हूँ। माँ हूँ मैं, कोन्या मानता मेरा जी? मैं दुश्मन सूं उसका? मेरी भी तो औलाद होगी वा। पर अगले नै कर्म इसे कर राखे सै ना। भरी पंचायत में सबके पायां में पगड़ी धरी थी, जब भी ना माने थे अगले, जब भजाया था वो आड़े तै। मन्नै सारी बातां का बेरा है, बार बार क्यों उन भुंडे दिनां नै याद करो हो? मैं ना याद करता, धक्के तै तू याद दवावै सै। कोई ढंग का काम हो, ढंग की बात हो ना, वे करया कर मेरे धोरै बैठ के, ना कोई जरूरत ना सै। ठीक सै, तन्नै जब ठीक लागै, जब बुला लिए उन्हें। मैं ना बुलाऊं, काम की बात, 24 घंटा बुला ले, बुला ले। आरती तार आ उसकी। लगवा के एसी, अरे वो ताड़े गेर दिया, नू नी ना बाहर गेर दियूं। बाबू। हाँ बेटी। के बात है? मेरा भाई घर क्यां के ऊपर बोझ हो रहा है के? मतलब? मतलब के? या बात तो फर्राटा तै पूछो। के कह दिया फर्राटा नै? बात सै वा बता। नू कह संदीप नै भेजो आड़े तै, आड़ै नहीं रहोगा। बता बाबू, संदीप के उनके झूठे भरे हैं? क्यां तै कह है? और कौन सा उसका आगे का खा है वो? बेरा नी माँ। मौसा, खुट्टा सही गाड़ आया हूँ। बुढ़िया हो जाएगी म्हैंस, पर खुट्टा नहीं पाट्टै इसा। ठीक सै भाई, नुए काम करे जा, पर इनकै तो चुभ्या रह तू आंख्यां में। क्यों चुभेगा? मैं बात करूंगा फर्राटा तै। इसा के हो गया मौसा? अर के कर दिया फर्राटा नै? भाई वो नू कह, मेरी लुगाई तो बैठण की भी चोर सै, तेरे भाई नै भजा आड़े तै। कोई बात कोनी बेबे, जै इस घर में मैं जगह रोकूं ना, तो अपणा घर नै डगर जांगा। के बात बेटा, नू क्यां तै बोलै है? अर क्यों ना बैठ सकता? तू उसका भाई है, जेठ थोड़ी है। मौसी, सूं तो भाई, पर स्वाण तो कोनी, सग्या कोनी, सग्या तो इसका सूं मैं। संदीप, इसी किमे बात कोनी, अर कोई फालतू बोलेगा ना, मैं समझा भी दूंगा उन्नै। अर बेटी, तू भी इस बात नै दिल पै ना लेवै, ठीक? कई बारी दिमाग इसा होवै है, लिकड़ जा है मुंह तै। क्यों लिकड़ जा? संदीप तै इस घर में कोई किमे नहीं कहेगा। देखो मौसा, मेरे कारण ना ये ढूंढ में महाभारत ना जगाओ, एक के दो ना करो, मैं अपणा घर नै डगर जांगा। वा भलाई है, तड़कै लोग नू कोनी कहेंगे, फलाणी का भाई आया था अर घर पड़वा दिया। बेटा देख, तेरा तो हमनै सहारा ही है, अर इसका भी जी राजी रही जा तन्नै देख देख के। माँ। सब दिन छोरा काम करी जा है, फेर भी दिक्कत सै इनकै। जो तम काम की कहो हो, ओए काम मैं करण लाग रह्या मौसी, नाटदा कदे सूं कोनी। तो हमनै थोड़ी शिकायत है कोई। तो माँ, शिकायत मन्नै है, आच्छी भूंडी मेरे तै कहो जो भी कहणा है, पर मैं अपणे भाई के खिलाफ नहीं सुण सकती। एक बात बता माँ, यो तो बेचारा शरीर तै पहला ही लाचार है, वे फिर भी इसकै पाछै पड़ रहे हैं। ए बेटी, इसनै कोई किमे कोन कहवै, धमका दूंगा उन्नै। चल संदीप, रोटी खा ले। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। डरा दिया कसम, एकदम तै कुकर। के बात, छोटा कालजा ले रहा है के? ले रहा है के? के लागूं तेरा? लागै तो जीजा है। हाँ फिर? पर इब तू मन्नै जीजा कह ले। क्यों? मैं आड़ै का बटेऊ सूं। कोनी मारूंगा, मैं दब जाएगा आड़ै। ओड़ै हम कह लेंगे, आड़ै तू कह ले। किस लिए कह लेंगे? शर्म आवै थोड़ी बहुत। फिर कोई बात कोनी, रिश्ता करवा दे परला पन्ना में तै। ठीक सै। करवा दे तेरा रिश्ता। थोड़ा शरीर का देख ले। शरीर में के देखिए। हाँ, देख लिए। बाजू। कछुआ देख्या बड़ा है, उसको ही पाया करेंगे। बाजू ना कहा करेंगे ना, गांठ हो रही है। बराबर में डाकी देख, दो बनेंगी तेरी। ये बूटा दिखे है? ये ध्यान दे। इसमें इसमें कोई फर्क कोनी। बुरा मान गया के? मैं तो मजाक करूँ था, सॉरी। सॉरी, इसे मजाक ना करया कर। वो कटड़ा बेच दूंगे, डांगरां नै तंग करे है। हाँ, बेच दे, कितना भी कटड़े वर्गा है, तेरे जगह। रोजाना तो चाट खा जा म्हैंस का, फिर वा दूध तक घट जा है। फुफ्फा इसा हो गया, उन गाम का सुन्ना झोटा सै। तो कोई ना, बेच दे, मन्नै तो ज्ञान सै कोनी, मेरे बाबू तै बूझ ले। मौसा तो नाटै है। हाँ, तो फिर किस तरह बेच देगा? पाछै तै बेच जांगे, 500 रुपया का बचा लेंगे, ठंडा ठंडा पी लेंगे। हैं? कसूता आदमी है भाई, हैं? दुखी तो मन्नै करे है, परसों वो मांगे वाली भैंस कै मारी दूने। वो बुढ़ड़ा मेरे गेली लड़ पड़या, मतलब मारूंगा मोगरे, न्यू करूंगा, मारे तो डांगर डांगर सै, तू क्यों लड़न ला रहा मेरे गेली? 500 रुपये तन्नै मैं दे दूंगा। मेरे बाबू का सुभाव अलग सै, जितना मीठा बोले ना, इतना कड़वा है। फिर जोहड़ पै कोनी ले जाओ तो उसनै, घेर में बंध्या रहेगा। क्यों? बता ना रे, वो किसे के डांगरां कै मारा दूने को, मेरा और सिर फोड़ दिया ओड़ै। अर बांध ध्यान नुआ छह दिन पट्टी। तम तो संभालो कोनी को, ठा कै मन्नै और जोहड़ में बगा दिया ओड़ै, मच्छी सी तरती पाओगी। तो या बात तो मेरे तै ना बताओ, मैं न्यू देखूं, मेरे बाबू तै बताओ। चल, मैं बता दूंगा मौसा नै। इब तक क्या चाहो? चाहूँ तो मैं नू था, 2000 रुपये दे दे, भियानी हांड आऊंगा। इब तो मैं 500 रुपये बचा लूंगा, तन्ने दे दूंगा। वहाँ तो पाछे के एक आधी टी शर्ट ले आऊंगा। ले, बाजू वहाँ भीड़ी होगी। मैं भियानी जाऊंगा आज, ले दूंगा। नहीं, ये ले आया तो 150 रुपये वाली, मैं 150 वाली कोनी पहरता, कम से कम 500 रुपये की टी शर्ट होनी चाहिए। कसूते बोल है भाई तेरे तो। छोरा छैल है, ठीक है, संदीप चोटी वाला कह दिया, देख। छैल कोन तो ढैल सै। तो म्हारा हो, हम भी न्यू बोल्या करांगे। देख कितनी बढ़िया इज्जत करां हां, वहाँ आगे हांडी जांगे। मेरे यार दोस्त आंगे, वहाँ भी न्यू कहांगे जी के चाहिए, होक्का भरां, किमे खट्टा मीठा चाहिए, फिर नाट जाओ तो हम शर्मांदे, शर्म नहीं करनी चाहिए। ये बटेऊ किसे की ना करोगे तो किसकी करोगे? मेरा जीजा आवे सै, देख्या तन्ने? हैं? बेरा मन्ने, घर ना आया बटेऊ की इज्जत कोनी करते तो हम तो जाऊं भाई मैं। ये दिखा लात है, भीत में लागेगा, बड़ा जो बटेऊ तन्ने। कसूता बोला भाई, इसका शर्म नहीं हुआ। साली बांड होगी, धर दूंगा एक आधा। नैना ने बता दूं। हेलो। भाई नमस्ते। नैना नमस्ते। मैं तो परेशान हो रहा हूँ। के बात भाई, क्यों हो गया? ओ के था ये, पैर में घणा दर्द हो रहा है। तो भाई डॉक्टर के दिखा ले। डॉक्टर धोरै तै आया हूँ, अस्पताल में तै। तो के बोल्या? ऑपरेशन बता दिया। तो भाई, जो ऑपरेशन कराए तो तेरा आराम होवे, तो ऑपरेशन करा ले। कराऊं तो गाई, तन्ने बेरा है, नहीं तो या टांग ले ले कड़े जाऊंगा मैं। पर खर्चा तो लागेगा भाई। एक खर्चा की चिंता कोनी, आयुष्मान कार्ड बनवा रख्या मैंने, उस तै हो जाएगा ऑपरेशन तो। बस मन्ने तो एक चीज चाहिए थी तेरे तै। के? एक काम करिए, तै बटेऊ ने कह के अर एक कंबल भिजवा दिए अस्पताल में, तन्ने बेरा है, घर तै के सामान लेके आऊंगा। कंबल भिजवा दिए? कित होणा भाई ऑपरेशन, भिवानी होगा के? हाँ, भिवानी होगा। तो फिर कंबल के भिजवाऊं थी, घर ना आ जाइए तू। तन्ने नू बेरा है, संदीप उड़ै आ रहा है, जब मैं भी आ गया तो तेरे पर दाब घणी पड़ जाएगी, रिश्तेदारी का काम नू रह गया। किमे बात ना है भाई, तू आ जाइए चुप चालना, मैंने कह दी ना, सबने बेरा या बात के नू ना आता तू, मजबूरी में आया होगा। मजबूरी तन्ने दिखा है पागल, तन्ने नू बेरा है, जब मैं आ गया ना, तो नू लगा ले रोटी पानी का है, सारा खर्चा हो जा थारे। खर्चे ने किमे बात ना है, तू सीधा एक काम करिए, पहले घर ने आ जाइए, फेर चालेंगे मेडिकल में तो, और मैं गेल चाल पड़ूंगी तेरे। चल ठीक सै, जद मैं आऊंगा ना, तेरे धोरै फोन कर दूंगा। ठीक सै, आ जाइए रे। ठीक सै बेबे। डाल है वो दरख्त नहीं जो आंधी में झुक जाए, मंजिल ना मिले उसको जो रस्ते में रुक जाए। जिंदगी का यही मौसम, कभी खुशियाँ। गुंजन, राम राम बेबे। राम राम भाई, और ठीक सै? हाँ, ठीक सूं, तै बता। हम भी सारे ठीक सां। फिर नू एकदम क्यूकर आ गया तू? वो गुंजन, मेरे पैर में दर्द रहे ना, तो डॉक्टर ने ऑपरेशन बता दिया। नैना नू बोली, तू आड़े आ जी भाई, क्यों भिवानी होणा ऑपरेशन मेरा। अच्छा, ऑपरेशन नैना करेगी? ना ना बेबे, ऑपरेशन नैना क्यां तै करेगी, ऑपरेशन तो मेरा हॉस्पिटल में होगा। तो फिर भाई हॉस्पिटल में जावे, सबेरे पहले घरां क्यों आ गया? ए तन्ने नू बेरा है कितनी देर का रास्ता है, ज्यां तै आड़ै आ गया और सवेरे जाके बटेऊ गेली पर्ची कटवा लूंगा। सारी बात ठीक सै भाई तेरी, फिर छोरी के खाली हाथ कौन आया करे? गुंजन, क्यों सवेरे सवेरे शुरू होगी बेटी? ये छोरा आया है, इसने बैठा, चाय पानी कर इसका। ठीक सै माँ, आ जा भाई, मैं चाय बनाऊँ। आ जा बेटा। और ठीक सै मौसी? ठीक सूं भाई। दर्द ज्यादा होण लग गई इसी के? बस पूछो ना जी, बांस राख्या हूँ जमा। अच्छा, ठीक सै, टाइम ते इलाज करा लो, वो ही बढ़िया है। इलाज कराण खातर आया था जी, भिवानी अस्पताल में चालना पड़ेगा आपने। बतावै थी नैना, कोई बात कोनी, चाल पड़ांगे फिर। अपने के तावल है बापियां ने। न्यू हाँ जी, शर्मिंदा होके आया हूँ, आपने बेरा है। किम्मे बात ना भाई, तू इतनी क्यों सोचा करे? के हम तेरे बेरा? अपने हैं। सोचनी पड़े है जी, आपने बेरा है, पहले एक रिश्तेदार घर में आके बैठा है और मैं आके बैठ जाऊंगा तो के कहेंगे थारे माँ बाप? रिश्तेदार अतिथि का रूप हो है, और म्हारे माँ बापां ने तो यही संस्कार दिए हैं जी। अगर कोई घर पे मेहमान आया तो नू समझो भगवान आया है। आपकी सोच अलग है जी, अर गाम पड़ोसियां की अलग। वे कहण लाग जाएंगे, ये तो रिश्तेदारां ने पाळण लाग गया है। आप यार किसे तै किमे मतलब कोनी, आप दो चार दिन रेस्ट करो, थोड़ा यो लाइट लुइट कटा, लामणिया की सीजन है, इब ऑपरेशन करवा लिया तो परेशानी हो जाएगी, क्योंकि पसीना होगा तो उससे मॉइस्चर मास्चर बन सके है। थोड़ा रुक के ना हफ्ता 10 दिन, फिर लाइट आण लाग जाएगी, फिर करवा देंगे आपका ऑपरेशन। जी, आपकी सारी बात सर माथे है, लेकिन तड़के चाल के एक बार मन्ने दवाई पाणी दुआ दियो अर मन्ने बस में बिठा दियो, मैं अड़ै उल्टा कोनी आऊँ। या बात कह के रिश्तेदार शर्मिंदा से करो हो, यो के बता कैद खाना है, घरे है, उल्टे क्यों कोनी आओ? जी, मैं कैद खाना कोनी बतांदा, आपने ही बेरा है, लामणिया का टेम आ रहा है, मन्ने भी गेहूं कढवाणे हैं। कढवा लियो, मैं चाल पड़ूंगा, मैं कढवाऊंगा फिर, ठीक सै? इसी बात करो, आपने क्यों लेके जाऊंगा मैं? हाँ तो बस, तो इब आराम तै रहो आड़े। मैंने अक्षय भाई तै जिक्रा करया भी था, जो हॉस्पिटल में सीएमओ है ना, वो भाई को कुकर की जानकारी में है, जै किमे आगे पीछे होके बढ़िया काम हो जाएगा ना, तो वो ही करवावांगे आप ही। चलो ठीक सै जी, आपकी इच्छा। इच्छा या है जी मेरी, अपना आराम तै रहो, अपना घर समझो, कोई टेंशन की बात नहीं है। अर किम्मे भी चाहिए तो मैं हूँ, अक्षय भाई सारी हाण घर न रहे है, मैं जा रहा हूँ, तो उससे कह दो। ठीक सै। घबराने की जरूरत कोनी। अर तेरे तो साफ कहूँ हूँ, थोड़ा विशेष ध्यान रखना डिम्पल का ही, क्योंकि इसके रहे दर्द, यो बतावै नहीं के दर्द है मेरे। ठीक है जी, सही हो गया, आपने इसती कह दिया, यो मान गया, ना तो मेरी तो माने ही ना था। कोई बात नहीं। के ढूंढण ला रहे मेरे फोन में? ढूंढूंगा के, मेरे फोन में एक ऐप डाउनलोड ना हुई, तेरे मैं करूँ हूँ। अक नू देखे है, मैं के करूँ के नहीं। ए बेहूदी लुगाई, ले ले फिर तेरा फोन। मन्ने के करना फोन का, मैं तो बस यूं पूछूं थी। वैसे आदमियां के शक का कीड़ा होया करे। आदमियां बेरा कोनी, पर लुगाइयां का लाग रहा कीड़ा। सर को। दे। हैं? सर पे बैठ जाऊं। वैसे ही तो सर पर तो उतरण का काम होना है। मतलब? मतलब के, नीचे नीचे तेरा भाई गोभी खोदण लाग रहा, अर तन्ने बेरा भी कोनी। भाई ने गोभी खोद दी? मैं बोल लगी जब बेरा पाटेगा। नैना ने अपना भाई बुला लिया, म्हारी देखम देख। डिम्पल आ रहा है? और के, मैं तो तेरे तै पहले कहा करती, तेरा भाई कम पाणी में कोन्या, तेरी भलाई के बारे में सोचता है कोनी, कति नीच आदमी है। नीच पणा में तो उतर गया वो, बता, उसने स्पेशल डिम्पल बुलाया इस बात की मारी। डूब गया रे हो। किस में रहने लग गया हो? कित्ते सीख लिए संस्कार इसने? ओड़ करे है। इब किसे किसे तै होती कोन्या। इब ये छोटे मोटे काम करके नू दिखावे है कि यो अक्षय तै ऊपर जागा। नू थोड़ी ना जाया करें। अर भाई भाई में कदे ओड़ होई है? भाई भाई में तो एकता होनी चाहिए, पर ना, इसकी रांड सिखावे है, वा भिड़ाए जा है पेच। औरां ने क्यों दोष देवां, म्हारा खुद का खून खराब है, सीखण आला गलत होया। सीख तो स्याणा पत्थर ने पाड़ दे, अर यो फिर भी रह गया इंसान। चल छोड़, पड़न दे। म्हारे भामें जिंदगी भर खातर राख ले उसने आड़े। तू बावळा हो रहा है, क्यों राख ले? इब तो न्यारे होंगे, नू काम कोनी चाले। जब म्हारी ओडे करे हैं, तो फिर हम क्यों करां इनका? तो बावळी बात करे है, न्यारा होने में नीची किसकी होवे, बाबू की। ले भगवान, मैं तो तन्ने समझा समझा के छिक ली, किस आदमी है तू? दौर की गेल्यां चालना चाहिए इंसान ने। अगर भाई रंग बदले ना, तो दूसरे भाई ने भी रंग बदलने चाहिए। फिर हम क्यों इससे पीछे रहां? हम भी आगे चालांगे। अर वो कह्या करे ना, तेरा आगे अर म्हारा पाछे, आ जा मैदान में। ना, गलत सोचे तू। न्यारे कोनी हो। जब न्यारे हो गए, तो इसके बराबर हो जावांगे, साथ जमा रहांगे और इन्हें इनकी औकात दिखावांगे। समझ तू भी बात ने। और अपना करना, अपना खाना, और इज्जत की इज्जत रह जाएगी। ठीक सै। माँ बाप अपनी साइड है ना। बस फिर चिंता किस बात की? दिमाग आला तो है तू। दिमाग तो कोनी। दिमाग आला भी हूँ, पेट आला भी हूँ, मिला खाना तो। बता के लेके आऊँ मेरी सरकार? हे भगवान, के रोटी पानी लिया? मन्ने आपकी खातर चटनी बना रखी है, लहसुन टमाटर की। चलिए। लेके आऊँ। जा। रात तो सारे घर के शांति आओगे। घर ना कोई कोनी, सिर्फ नैना है। उसके हाथां की रोटी खाऊंगा, तो अच्छा टिंडी घी तरवा के, मजा आ जाएगा संदीप। नैना, दूध ताता कर के? चाय बनाऊं थी संदीप भाई। देख नैना, तेरे ती मन्ने पहली भी कही थी, भाई कहवै ना, थोड़ा सा अजीब सा लागा मन्ने, नाम लेके बोल पड़्या करे। तो भाई लागे है, भाई ए कह के बोलूंगी। सिर्फ भाई किसका हूँ मैं? गुंजन का। संदीप, उसका भाई तो मेरा भाई, मैं फर्क ना मानती। मेरा दिल तेरे ऊपर आ रहा है अर तू मेरी आंख्यां में खटक रही है। तेरे ऊपर मैं फिदा हो रहा हूँ। सच्चाई बता दूँ, मैं तन्ने चाहूँ हूँ। मुंह संभाल के बोल अर लिकड़ जा इस रसोई में तै। बावली हो रही है के? आज घर में कोई कोनी, सिर्फ कौन? तू और मैं। संदीप। के संदीप है? नो, नो। बावली है के? तन्ने शर्म ना आती के? क्यां की शर्म है? जिसने करी शर्म, फुट्टे करम। अरे प्यार में कोई शर्म कोनी आंदी बावली। नैना। के हो गया? अरे रो क्यों तू? संदीप। के संदीप? के बात है? बात तो बता। बोले किमे? संदीप! अरे बोल! वो मेरे गैल जबरदस्ती करने की कोशिश कर रहा था। आ जाएगा, जाओ। क्या हो रहा है रे? पागल है के? इसकी इतनी हिम्मत होगी के? कर के दिया ना? मेरे भाई का हाथ लाने की जरूरत नहीं है। अरे दिन का क्या करदा यो गंदा हाथ है। बावला है के? बावला है के? बूझ इसते, इसते बूझ, क्या था इसते बूझ। तो तू ही बता दे। जा घर में एकली थी, इसका आके हाथ पकड़ा इसने। अरे बेहुदा, क्यों डूब रहा था मैं? बेहुदा भी मैं, गंदे काम तो करदा नहीं हो। या सांपण सब ने मरवा के छोड़ेगी। झूठ बोला है रांड, या तो बहाने ढूंढे मेरे भाई ने घर तै भजा दे। जुबान ने बंद कर लिए भाभी, मैं भूल जाऊं तू भाभी लागे है। क्या करा ना? मार, मेरा पट्टा है। या कैसे रह रही है? बेशरम किते का, लुगाई का गुलाम हो गया कती। फराटा, मन्ने कोनी बेरा था तू इतना बदल जाएगा। अपने भाई के ऊपर हाथ ठा दिया। गलत होंदा देख्या कोन जांदा। इब भी थारे तै आराम ते कहूँ हूँ, के तो इसने काढ दो, ना तो इब भी आंख्यां में चसके आच्छे दूँ, हंसदी जान तै मार दूंगा। अर मैं इस लहू की बूंद ने कित काढूंगी? तो तेरे तै कह कौन है कि इन्हें काढेगी? इसकी चालेगी फिर तो आड़े रहेगा और तू मार के दिखाइए। ना जी, मैं म्हारे घरां चला जाऊंगा। मैं अपनी बाहण मान लिया करदा। अरे भाई पे इतना बड़ा आरोप लगा दिया छेड़खानी का। मैं कड़े मुंह दिखाण जोगा रह गया। और मैं बेबे बेबे कह कह के ना गेटुआ सुखा लिया करदा, पर मेरे मन में ना कदे ऐसा खार नहीं आया था जो आज या बात बन रही है। अरे बेबे, कोई बात कोनी, मैंने साबत उम्र का तेरा चोर सूं जो तन्ने इतना बड़ा इल्जाम लगा दिया। क्या खतरा जोड़ा है? तू दुख ना माने, हमने बेरा तू सही सै। इसके इल्जाम लगाए तै के होगा? इस जिसी 36 आई और 36 गई। मेरे भाई कानी आँख ठा के नहीं देख लिया कोई, आंख्यां ने काढ दूंगी। भाभी, तू भी हद में रह, इन आंगलियां ने घाट ठा के बात कर ले। बकवास ना करे, भतेरी परिवार की इज्जत कर ली, जा इब लगा तू हाथ। चल रे, बेकार है। मन्ने बेरा था, ये भरोसा ना करे मेरी बात पे। कोई बात नहीं, तन्ने इनते के करना है? मन्ने भरोसा है ना। प्यार करे प्यारे की समझे। किसे ने सही कही है, कुत्ते की पूंछ ने कै साल पाइप में घाल लो, रहणी वा टेढ़ी की टेढ़ी है। के बात होगी? क्यां तै छोह में भर रहा है? वो तेरा लाल है। मेरा लाल? के कर दिया उसने इब? न्यू तो ना बेरा के करया सै उसने, पर करया बहुत घटिया काम है। बटेऊ का फोन आया था, अक अपने इस छोरे ने ले जाओ अड़े तै। बटेऊ का फोन आया था? खून पी लिया इस छोरे ने, कित्ते टिकण का नी, वो छोरी का और उजाड़ेगा। आड़े तै बचा के तो उड़े भेजा था, उड़े भी ना टिकता। यो ना टिके कित्ते भी, मन्ने देख लिया स्याणी, इके हाड़ तोड़ के अर घर ने गेरना पड़ेगा यो। फिर इब के करना है? चाल ना सै उड़े और पहाड़ तोड़ेगी। तो स्याणा मैं के करूंगी? तू जा एकला अर ल्या। अरे छोरी का घर सै वो, मैं जान तै सुथरा लागूंगा? गैल चाल, एकला ना जाऊं कत्ती भी। चल। ले कड़ ले। खून पी रख्या सै। बेटा, मन्ने थारे ते ये संस्कार तो कोनी दिए। अरे मेहमान घर का भगवान हो है, क्यां तै समझ में कोनी आंदी थारे? तो बाबू, वो कौन सा भगवान है जो घर की इज्जत ने खाण लाग रहा है? देख ले बाबू, इबे भी नाम लगावे हो। के फितूर बड़ रहा थारे दिमाग में? बेटा, लड़ाई क्यां दी करण लाग रहे हो? हम ले जावांगे इसने। हमने तो आड़े नू छोड़ा था, अक किमे काम धंधा कर लेगा, रह लेगा। क्यों, म्हारे गाम का माहौल थोड़ा खराब सा है, ज्यां ताईं। मौसा जी, माहौल खराब कोनी, इस बरग्यां ने कर राख्या है। बाबू, इसके तो कणक की ढाळ चुभै है मेरा भाई। इसके चुभण तै के हो जाएगा? मैं के भेज दूं इसने? हाँ तो ना भेजो बाबू, फिर मन्ने भेज दो, लेकिन नू गंद के गैल मैं सीर में कोन रहूं। तो हम भी ना रहां तेरे गेल है, समझ गया? बेहुदा किते का। सिर फुड़ा लो आपसरी में। तो तेरे आगे देख ले कुकर बोला है। यो बालक सै, दो रोटी खा के सीधा भाई तने। चौधरी साहब। या बहू करवा रही जो किमे करवा रही है। माँ, इस तै किमे नहीं। बस, किमे ना कहो इस तै, राणी है यार की। बेटा, तम क्यों लड़ो हो आपस में? यो खंदाया था ना, किते कामयाब होया, आड़े भी यो ठा लिए है, ले जावांगे भी इसने। हाँ तो ले जाओ मौसी, जल्दी करो थोड़ा। हाँ, मारो ढूंढ की सीधी सी करके क्यों लेके जाओ? आड़े रहेगा, अपनी गंदी लुगाई ने संभाले, गंदी सोच। भाभी है। ए, लगाई हाथ। ए छोरी, डट जाएगी। आड़े बड्डे, आड़े बड्डे बैठे सैं ना, तेरा इतना बोलण का कोई हक कोन्या। अच्छा, यो बड्डे ऐसा मीच उतारते रहो, हम इसकी आरती तार द्यां। रुक जाइए बे, देख ले तू। देख लिया भाई, न्यारा होगा तो हो जाएगा। चौधरी साहब, कोई जरूरत ना सै। चल रे। क्यों चल रहा है? आड़े रह गयो। जागा तो यो जागा। घर के पाड़ फिर हम जावांगे। जाओ। जी, इसमें म्हारी बेइज्जती, छोरे, तू मान जा। या बात इसके कोन समझ में आवे। चौधरी साहब। जब मैं कहूँ तो सही ए कहती होंगी। मैं पागल थोड़ी ना हूँ, रो रो के थारे आगे गाण लाग रही के यो गलत है। कुलक्षणी, चुप हो जा तू। बाला बात ना करवा इस घर के। माँ, देख ली थारी बतेरी बाट, और थम फैसला करणिये भी देख लिए, खूब बढ़िया हो। हमने म्हारा एक कमरा दे दो, उसे में बणा खा लेंगे, अर एक ओड़ ने पड़े रवांगे। अरे तेरा आगे या है। चल तू। न्यारा होणा तने बहाना बहाना है। ठीक है भाई। बेरा के बात है श्याणा, काल तेरे ऊपर भी हाथ गेर दी कि इसने मेरी इज्जत लूट ली, फिर कित बड़ांगे? छोरी, बहुत घणी बोलण लाग रही है तू, चुप हो जा रे। साची बात है जी, कड़वी तो लगेगी। ओ बेटा, मैं ना चाहता इसकी वजह तै थारा घर टूटे। कलेश ने खत्म करे ना, तो कलेश की जड़ ने खत्म कर दिया करे। भेज दो इन्हें। सही कहा है बाबू, इब मन्ने रहना भी कोनी, मेरी आत्मा सी मर गई इनकी गंदी गंदी बात सुन सुन के। बाहर काढ रे इसने, कर बड़े आयो, सुणी कोनी के? जल्दी बाहर ने काढ दे इने। के बात होगी रोहित? बात ही तो बूझ ले। ओए! क्या है? क्या है रे? हाँ? क्या है? मैं नुगवक से। तो क्या हो रहा है? क्या हो रहा है? पकड़ ले। हैं? किमे बात भी, किमे बात भी। बात तो बता। बात भी कोनी होई के? इस गंद का तो शर्म सै कोनी। मेरी 11 साल की भतीजी खेलै थी, उसते इतनी गंदी गंदी बात करै था। मेरा जी तो इसा करै है, इसने ही मार दूं। हरामजादी, कितनी दाबूं तेरी, कितनी दाबूं। जीना हराम कर रखा तन्ने म्हारा। तू भीतर जा, भीतर जा। चल। अरे इसने आड़े टांग दे सुसरे ने। रुक जाओ जी। इनके हाथ में दे दे, मार देंगे नहीं जीता है। भाई। तू कितने दिन लगाओगे? भाई, देवा, हाथ जोड़ू हूँ, रिश्तेदार है, थामने बेरा है यार, ये भी का मौका दे दो, इसने मैं आड़े तै टपा दूंगा, कुकरे भी टपाऊं। रिश्तेदार है जिदे मजबूर हाँ। मैं मजबूर कोनी, मारूंगा साले नै बाहर नै काढ। भाई रोहित, पैर पकड़ूं के थारे, लिहाज राख दो यार, रिश्तेदार आ रहे हैं। चुप चाला, शाम नै डेयरी पै आ जाइए, उड़े हिसाब करूंगा। चल देवा। क्यां तै हाथ जोड़ै था बेटा, यो छोरा कोना इस लायक। कोई बात नहीं मौसा जी। म्हारी नाक कटवा राखी सै इसनै। क्यों कहण लाग रहे हो ये बात? संदीप है? मेरी संदीप है? संदीप है? मेरी घर आली गलत है भाभी, या झूठ बोले थी, ये गाम के भी झूठ कह गए। कोई बात कोनी, के आणी जाणी, छोड़ो इन बातां में। चल तू अपनो बर्तन बार्तन अलग ना बेटा। चाहिए तन्नै वो अलग टेक ले। ना बेटा। बाहर काढ दे साले नै। मेरी इज्जत है मट्टी में पाई तन्नै मिलाणी, हैं? अरे, पहले तन्नै गाम में गलती करी, उड़े तै बचाया, फिर बाबू नै तू आड़ै भेज्या, अर आड़ै आके तन्नै अपने बाप के हाथ जुड़वा दिए। शर्म आनी चाहिए तन्नै, घर में कांड कर दिया तन्नै, कितने एक दाबे दाबा तेरे हमें। शर्म आनी चाहिए तन्नै। म्हारे प्यार में, तेरे मान सम्मान में कोई कमी रह गई थी भाई? ना मौसा, मैं बहक गया था। अर के तम मारो, अर के छोड़ो, थारा मैं कसूरवार हूँ। हाथ जोड़ण में क्या होगा? गाम में तो म्हारी बेइज्जती होगी। अरे बाबू, एकला यो गलत थोड़ी है, गलत तो या भी है। इसने इसकी झूठ छुपा रखी थी। नैना। भाई। अपना टाइम पूरा हो गया आड़े तै। किसी बात करे फराटा भाई? ना, ना देवर, म्हारे तै गलती होगी। पैरां पड़ के माफी मांग ले इनतै। भाभी। कर देंगे तेरे माफ। मैं कौन हूँ माफ कर? माफी ना मांगे संदीप। वो ये आगे, तेरे घरक्यां नै बेरा लग गया, मेरे घरक्यां नै बेरा लग गया, लेकिन एक बात देखी, या गलत साबित कर दी थी भाई। हम अलग अलग हो जांदे दोनों भाई, एक माँ की कोख तै जन्म लिया बाद भी। थारी आंख ना खुलदी तो सारी जिंदगी म्हारी अलग अलग रह। बेटा। कौन किस तै माफी मांग लेंदा बाबू फेर? जरूरी कोनी हर बार बेटा बेटी गलत हो, माँ बाप भी गलत हो जा हैं। ना रे भाई, सारी गलती म्हारी है। हाँ देवर। जो म्हारे ती दिखाया वो ही देख्या हमने। मेरे भाई की गलती और म्हारी। और तू कहे तो मैं तेरे पैर पकड़ भाभी। लूंगी। यो घर छोड़ के ना जाओ। यो सब के म्हारे कारण हो रहा है। बेटे के प्यार में हम न्यू भूल गए थे अक हम बेटी का उजाड़न लाग रहे हाँ। हमने माफ कर दो। अर भाई, जै तन्नै भाई चाहिए ना, तो घर छोड़ के ना जा। अर फेर भी तन्नै जाणा है, तो एक आखिरी इच्छा है, मेरी चिता नै आग दे दिए तू। चौधरी साहब, कसूरवार हम आपके, भूल गए थे। सांप हमेशा सांप रहेगा, चाहे उसने कितना ही दूध प्या लो। माफ करियो हमने। इस तरह की गलती दोबारा ना करियो जी। ना जी। नहीं तो बसे बसाए घर उजड़ जाएंगे। हम तो इसने छोड़ां ही कोनी बाड़े। ले जाओ बाबू उसे, ले जाओ। तेरी भी गलती है बेटी, तन्ने बात दाबी, भाई भाई में फूट गिरवा दी। चल, तू चाय बना दे। गलती है। चलो।